कार्यानं। हाव नी। कार्य छ। छनी छ। आज आपणे जेतालाल महाराजेर। हा। ए जंगलेर माई मंगल वेरोच महाराज। वेरोच रे, वेरोच। कोई काय? हाव नी। तो खरोखर। हा। दुरे दुरे ते आपण पंचकोशी माई। वरे। से भाविक भक्त हो। हा। से गोळा वेगे। वेगे, वेगे, वेगे। की भगवानेर हो। हा। जेर सारू आपण देह सिजाया। हाव नी। संत के, तू मेरे धाम पे, मैं तेरे काम पे। कामे पे आवो छु। काम धंदो छोडताणी वरून रामे सारू। हा। हमार बडे कविजन, हमार विश्वनाथ महाराज, वा, वा। हमार रामदास स्वामी। नाम मतलब रात कम पड जाय तो। बडेच छ। हाव नी। अब से आपण दूर लार लार जर सहकार्य कर्या। आर कार्य बढतो रेवाळो छ। कार्य अंग वेतो रच। हाव। अन आपण जर लार साथ छोड दिया। हा, तो कार्य होटो घसरे आवच। होटो घसरे आवच, करन से सहकार्य करा। हाव नी। तरी संत सेवालाल महाराजेर वंदन करा, वंदनम। अग पडारी बाबुरी माओ। आणि रगाड तारे समाजेरी। ए बदले बदल हमारो रामदास चव्हाण जिल्हा अध्यक्ष छ। तोर सामती 21 रुपया पारितोषिक, धन्यवाद, धन्यवाद। हा। और साथोसाथ साळो तो करन 500 देगो। हा, अनिल पवार याळो उमरी, ये हमार बाबूश्री सामती सुद्धा हमार भजनी मंडळ 21 रुपया पारितोषिक। करन संत सेवालाल महाराजेन वंदन करा। हावनी। हे प्रभु। हा। ई तारे नामेरो वाजा छ। छ रे छ। कोनी काई? हाव। करन तो राम विनंती कराचा, विनंती। हा, हमारा दत्ता महाराज रेवाळो पाझर तांडा। एक कार्यक्रम बरोच टाइम दच अन देह झिजावच। हाव। तोर सामती हमार भजनी मंडळीने 51 रुपया प्रोत्साहन, धन्यवाद, धन्यवाद। करो सेवालाल महाराजेन हाक मारा हाक। आजोरे सेवा भाया, आजोरे सेवा भाया। गोर समाजे पार धर तारी छाया। रात दन गुण तारो गाया नी रे। आजोरे सेवा भाया, आजोरे सेवा भाया। समाजे पार धर तारी छाया। ए रात दन गुण तारो गाया। खांदे पसेला लेल माथे पगडी। बोल भाई बोल। हाते माई लेल तारे वैराग्य लकडी। चलो आज रूढी रूढी नी रे। आजोरे सेवा भाया, आजोरे सेवा भाया। गोर समाजे पार तारी छाया। रात दन गुण तारो गाया। ए सेवालाल महाराज। हावनी। एक वेळा समाजे माझो। आजो रे आजो। तार काळेम काई काई कार्य किदो। हा। ऊ जता जतान केजो। हमार हरिभक्त परायण झिलकरी गोविंद महाराज रेवाळो भानखेडा, ये हमार बंधू सामती 21 रुपया प्रोत्साहन, धन्यवाद, धन्यवाद। हा, ज्ञानेश्वर महाराज, हमारो झिलकरी, एर सामती सुद्धा 11 रुपया प्रोत्साहन, धन्यवाद, धन्यवाद। हा। कारण काई गो भजन? काई? आजोरे सेवा भाया, आजोरे सेवा भाया। गोर समाजे पार धर तारी छाया। अरे बोल, बोल। हमारो माजी सरपंच, ओजी महाराजेर बी पदवी छ। छेनी छ। विश्वनाथ महाराज रेवाळो। हा। लिंगदरी तांडा। बकळ खातो जोर सामू। हमार, हा, बापू सामती। आतेर अर्थमंत्री। 51 रुपया परसावतो, धन्यवाद, धन्यवाद। हा म्हणे। कारण की कार्यक्रम निभारो जसो। निभारो आचो लेरोस। आंगे लारे, लारे आपण बोल का संकुचा। हा वा। पण कार्यक्रम करन जो तावच। पण असो आंग जर हुयो, हा म्हणे। तो आंगज रे लार सरके रे। पण बराबर का डावरम तू आव, आंगेर लारे, लारे आंग कोनी करो। पण काही वसो हमारो, हा, गुलाब महाराज रेवाळो पाझर तांडा। हा, उई बकळ चेळ पत्रे असू। कार्यक्रम छोडन ताणी। महाराज छे उठीच। घर छोडताणी, हा, और से काम धंदो संसार से लार मेलताणी, हा, एक परमार्थ करच, इनुन धन्यवाद देरच। और सामती हमार भजनी मंडळी 101 रुपया परसावच, धन्यवाद, धन्यवाद। करो सेवालाल महाराज हाक मारा। हा। आजो रे सेवा भाया, आजो रे सेवा भाया। समाज बारे धर तारी छाया। तारी गावडी। बोल, बोल। सोबते मारे वाली जगदंबा याडी। हा, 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 हा। लेताणी आजो रुडी रुडी नी रे। आजो रे सेवा भाया, आजो रे जेता भाया। आजे पारे धरे तारी छाया। धन गुण तारो। ए सेवा। हावनी। हमलेन गावडी दिखारी गोडी। कोनी दिसारी, कशेन रे गावडी। काळो चायवर प्रेचा रे। हा, काळो चाय मिठो होण लागरो साहेब। कोनी काही? भुलागीन चव। दूधच छेनी। तो चव काई मालम रे? काई चव मालम रे वा? हा बरं। करताणी तारी गावडी लेनताणी। हा, होटो आजो। समाज होटो आजो, होटो। जगदंबा याडी। बोल, बोल। लेताणी आज रुडी रुडी नी रे। आजो रे सेवा भाया, आजो रे जेता भाया। आज पर धर तारी छाया। धन गुण तारो। खरोखर भगवानेर नाम ले सारू। हावा। हाई जन्म मळोच। मळोच रे, मळोच। मनुष्य देह दुर्लभ, दुर्दुन लागे डार। हावनी। पक्का फल जो गिर पडा, फेर नावे बार। कोनी आवाळो। तो असो जन्म मळो, जन्मे मानताणी। हावा। काहीतरी भगवानेर गुणगान करा। करा रे, ए करा। मनक्या जन्मे माई विकास घडातू आवच। हावा। मनक्यान कार्य करतू आवच। से करतू आवच। पण करेवाळो लागे, करेवाळो। करके देख बनता है। हा, बनत रे। केल्याने होते रे बाबा, न केल्याने काहीच होत नाही। वेनी। आपण घरच बेठे बेठे जर करू करिया, हा, तो काम कार्यक्रम येईनी, कार्यक्रम। बडे भागेती जलमा मळो जाई, मनक्या तोन करा कळत। बोल, बोल। बडे भागेती जलमा मळो जाई, मनक्या तोन करा कळत। रो जलमा मळो जाई, मनक्या तोन करा कळत। कुळ दिनो देह दान करल चिंतन। हरी नामे बिना मोठो छेनी साधन। नाम ले तू जगे बवाया कुळ जाई। मनक्या तोन करा कळत। ती जलमा मळो जाई। मनक्या तोन करा कळत। ए मनक्या। हा। ए तो पशु प्राणी जर लान बांधिले। हा। भजन करेनी। हा। कोनी काई? हाव नी। ई मनक्यातोन जन्म मळो छ। हाव रे। खरे, ई जन्म ह। हा। असो मनुष्य देह छ। छनी। की असो से येवनीरे माई श्रेष्ठ गणो श्रेष्ठ। दिनो देह दान करलो। हरी नामे बिना मोटो छेनी रे साधन। नाम ले तू जगेमा वाया कुळ। मनक्यातोन करा करो। लागे रोज। मनक्यातोन करा करो। जडी पाणी माई पशु कुटान बंधेचा। रेन तो जागा तेरी डबरा भरेचा। मुंडो रेन वाचाती मुको। मनक्यातोन करा करो। रोज। मनक्यातोन करा करो। ए मनक्या। हा। पशु प्राणी। हाव नी। कत खुटान बंधे रेन जागा छेनी। छेनी, छेनी, छेनी। डबरारे माई छ। हाव रे, डबरा माई सेठ खडक। तोन रेन गादी गलीचा छ। हा। कतरा श्रेष्ठ येवनी छ। छेनी। वतराती भागो कोनी। कोनी रे। जडी पाणी माई पशु बेस पाणी पर। अवकाळी पाणी माई झड पाऊ कर। बोल भाई बोल। कैक लाखेती मर रे। मनक्यातोन करा करो। दिजल मामा। मनक्यातोन करा करो। पक्षी देखो झडी पाणी माई। हावनी। अवकाळी पाणीरे माई झडपावच कतरा, मरच कतरा। झडपावच रे। एर गलती छेनी। छेनी, छेनी। आपणे जसे गारगुंडा सर येनी। हा। कोनी काई? छतेरो। आपणे छतेरो लागरोच। लागच नी। कोनी काई? हा। पण पशु प्राणी विचार कर। हा, बरं। पशु का होत पण या नर का कुछ नव्हे। पण नरने एक बार करणी किया तो नर का नारायण भी जा। नारायण म्हणच। हा। रे मनक्या जीवनले अंताळी। हा, बरं। काहीतरी जाग जो जाग। अरे सारू संते कन मळवोडी तरी। तुट जाव तारी मायारी बेडी। बोल, बोल। साधू संत पुरावा दे। भागे ती जल बाबा। आणू लागो दयाळू तोन आणू लागो। वाजा वाजा रे जंगलेमा वाजा वाजा। आग महाराजा वत साई वेजो रे। रूडी आजो सेवा भाया। आज तारे वाटे आजो। जय सेवालाल, जय ईश्वर, जय नाईक साहेब।